अच्छा, शाहपुर क्षेत्र में सड़ौर गांव में एगो स्कूल बा, हम देखत तनी काफ़ी दिन से। वो स्कूल के प्रांगण में ही धान के रोपाई भइल बा। बताई वो बच्चन के माने क्लास से बहरी निकली लो तो धान के खेत में, धान के खेत वाला लोगों में ढुके ना दी। माने हम उजा गोई रहे, जाने के प्रयास भी कहीं कि हाँ ऐसा काहे होता, तो कहता लोग कि बलाते माने जबरदस्ती या के खेत वाला लोग बो देता लोग। बलाते के तो संभव नहीं है। और इस जितना भी रहुआ समस्या की ना होता नहीं, समस्या पिछला 5-10 साल के कोनो हमरा नहीं लागत कि हमनी कैला के बाद से कोनो तरह के समस्या बा। अब हमनी के ड्यूटी बा कि 10 साल में जितना कचरा फैलावल गइल बा, जितना ये अलग तरह के समस्या के बीज बो के ओकरा के पौधा के रूप में कन्वर्ट कइल गइल बा, एकरा के जड़ से साफ करे में समय लागी, सबके पेशेंस रखे के पड़ी। चुनाव परिणाम से जो ये आज हमरा से बात होता है, 1 महीना का भी समय बीतल नहीं है अभी। हर चीज़ के समय लागेला, हर चीज़ के प्रोसेस करे में टाइम लागेला, प्रोसेस चलत भी बा। ये जौन सड़ौर वाला जौन मामला रहुआ कनिया अच्छा बेला हमारा ध्यान पर रहुआ ले दिले बनी। हम पता करब भाई के ऐसा है जो विद्यालय के प्रांगण में खेती करता, ए तरह के समस्या ना होके के चाहिए। बेसिक अपन ये कॉमन सेंस के भी चीज़ बा। जैसे ओजे के बाल बच्चा पढ़त हुए से केहू ना केहू के और लोग काम मैसेज दिहल चाहते। खैर हम समझ लेते हैं आखिर ए तरह के इशू आवत कहाँ बा। एकरा के तो जड़ से साफ एकरा के तो हम 1-2 दिन के अंदर ही हम पता लगाओ तनी भाई स्कूल के प्रांगण में खेती कैसे होता। ये हम जानकारी हमरा ना रहला, वो माध्यम से जानकारी भइल बा। हम संबंधित पदाधिकारी से उस दिशा में बात करब आ एकरा के हम जल्दी हल करवा दें। अच्छा, 4 घाट जौन सड़क पे रोड पे पानी जौन लागता, काफ़ी दिन से लोग परेशान बड़े। कुछ दिन पहले हम ओजा गोई रही आ देखनी है जे काफ़ी लोग मने रुआ से आसरा लगा के बैठल बालू कि हाँ विधायक जी कह के गोइल बड़े जी तब तो करवा दे। अब हुओं पानी ओजा लागत रहता। कब तक वो लोग आसरा कर सकस कि ना हमनी के सुबह सुबह कहता लोग कि बैतरनी हो, तो बैतरनी में कब तक पार करे के पड़ी? देखिए जो जितना भी रहुआ समस्या है कि ना हो तनी से ज़्यादा समस्या हम जानत तनी, इससे ज़्यादा हमने संकल्प ले बन जा दूर करे खातिर। अतने कहब कि कोनो बढ़िया चीज़ होखे में तनी टाइम लागेला, पेशेंस जरूरी बा। ये रहुआ गिनवाई तो हमारा याद ना पड़े कि वजह कहाँ पानी लगाता और कहाँ गाँव ढहता, कहाँ एथी बा। ये सब एक ही चीज़ मूलभूत बा कि जौन अव्यवस्था फैलल बा, ये सब अव्यवस्था के हिस्सा है। ये सब चीज़ व्यवस्थित कब होई, जितना भी और सवाल बा ओकर एके मूल सवाल बा, पेरेंट सवाल अगर कहल जाए ओकर छोट छोट सब पार्ट बाड़े सब। जैसे जवनिया का मुद्दा जरूरी बा, वैसे ही और 4 घाट वाला पानी के भी समस्या जरूरी बा, वैसे ही विद्यालय के भी जरूरी बा। ये सब एक एक चीज़ के छोटा छोटा हिस्सा हटे। जन शाहपुर में 10 साल से जो अव्यवस्था फैलल बा, सिस्टम पूरा डिजॉर्ट हो चुकल बा, काम नहीं के कर सही तरीक़ा से, उस सारा सिस्टम के सिस्टमेटिक वे में एक सही प्लेटफॉर्म पर ले आके चलावे में टाइम लागी। धीरे धीरे जैसे जैसे होखे लागी तरह छोट छोट जन क्वेश्चन बा हल होकर शुरू हो जाई। अब पूरा जब सब एक समस्या के हल कर ले जा, पूरा सिस्टम जो सिस्टमेटिक वे में हमने लेके चले के वादा कैले बन जा और रउआ लौके लागी। अब रोड होके का बहुत ऐसा हमारे गांव में एगो रोड के छोट पार्ट रह गई बा। बाकी एगो हमारा पंचायत में विद्यालय में स्वास्थ्य विभाग के एगो रूम चलत हटे, एगो पंचायत सरकार भवन के रूम चलता। तो सब समस्या एक ही समस्या के एक तरह से हल बा कि जितना है कुल एक तरह से गलत काम भइल बा, एकरा के दूर कैसे कइल जाए। एकरा में समय लागी, अब कितना समय लागी विभाग के देखते हुए, लेकिन हमनी के प्रायोरिटी बा यथाशीघ्र 10 साल के समस्या के ज़्यादा से जल्दी दूर हमनी के कर दी जाए। अच्छा, शाहपुर क्षेत्र पूरा क्षेत्र भर में 2 गो सरकारी हॉस्पिटल बा, एगो बिहिया एगो शाहपुर। लेकिन दियारा क्षेत्र के लोग खातिर काफ़ी असुविधा होला ओजा पहुँचे में, सड़क भी उतना ठीक नहीं है। तो दियारा क्षेत्र के एगो चाहतनी कि हॉस्पिटल मतलब नज़दीक पास में हो जाई तो कम से कम लोग इलाज ओकरा में बुखारो लगी तो जाके करवा सकेला। जी एकदम। तो रउआ हमरा नहीं पता कितना जानकारी बा, रउआ पता हुए के चाहिए कि लालू डेरा में भी एक उपकेंद्र स्वास्थ्य उपकेंद्र के पूरा सिस्टम सेट भई रहे। उसमें 24 गो कर्मचारी भी बहाल बड़े, लेकिन हमरा 24 गो कर्मचारी बड़े, लेकिन उसमें भूसा भरा था सर। बात सुनी ना रउआ, हमरा से ज़्यादा जानकारी नहीं है ना क्षेत्र के बारे में। 24 गो क्षेत्र कर्मचारी रहन। कुछ दिन पहले वो जाकर लोग आई रहन कि एक जना में खाली हाजिरी बनावे जाले, बाकी लोग कुछ जाला ना। स्वास्थ्य विभाग तो हॉस्पिटल दे दिल से जैसे 10 साल से संचालित काहे नहीं होत बढ़िया से। एक जिम्मेदारी जाके जनप्रतिनिधि के न होके चाहिए। काहे लालू डेरा में हॉस्पिटल में आदमी जाके इलाज ना करवाओ तो उमें भूसा रखा था। ये तो जनता के समझे के चाहिए कि एकरा लापरवाही से ही कुल होता।
ई सब लापरवाही दूर करे खातिर हम निकाल बन जाए। दूसरका चीज़ रहुआ कनी हॉस्पिटल के संख्या के तो बरिसवन में भी एक हॉस्पिटल निर्माणाधीन बा, जल्दी उद्घाटन होखे वाला बा। ये भी दियरे क्षेत्र में एक तरह से आवेला। और इतना ही नाम कुछ दिन पहले वो विभाग के अधिकारी के साथ बैठल रही तो 2 हॉस्पिटल क्षेत्र में और पास भई रहे जना के या के जनप्रतिनिधि के लापरवाही के चलते वो पैसा वापस जात रहे, प्रोजेक्ट कैंसिल होत रहे। ओकरा के हम रोकवले बानी कि ना भाई जौन भी ओकर टेक्निकल समस्या बा ओकरा के हम दूर करवाइब आ ओकरा के ले आके पूरा क्षेत्र में ओकरा के रोकवा देले बानी। जल्दी जौन स्थल का चयनित भई रहे हॉस्पिटल हो जा बनी। तो 10 साल तक केहू कोनो काम कैले ही नहीं के तो 10 साल के परेशानी के हल करे में समय तो लागी ना। ये रउआ सब जैसे पत्रकार के जिम्मेदारी बनता बिंग 4th पिलर ऑफ डेमोक्रेसी कि अलग अलग जिस क्षेत्र के कोनो समस्या आवता, अगर बाकी सब तो हमनी के अपना कार्यकर्ता के माध्यम से जनता के संवाद के माध्यम से हमनी कईबे करेला, लेकिन रउओ सबके अगर कुछ लौकता तो ले आके समस्या अभी हमारा के दी। और समस्या के निदान होके में कितना समय लगी, चाहे समस्या कब निदान हुई, मामला के पूरा स्टडी कैला के बाद, मामला की गंभीरता समझला के बाद हम बता पाइब जा। लेकिन हमनी के एको समस्या ऐसा नहीं है कि हमनी के या तो एंटरटेन ना करब जा चाहे ओकरा पर रिस्पॉन्स ना लेब जा। और रिस्पॉन्स कितना दिन में विभाग के काम है, लेकिन ओकरा के प्रॉपर प्रोसेस में लगावल समस्या के निदान करे खातिर ये हमनी के काम है। ये हमनी करत भी बन जा। रउआ के बतइबे कनी 2 हॉस्पिटल के पैसा वापस जात रहे, 2 हॉस्पिटल अलग अलग जगह पर चयनित भई रहे तो सरकार तो काम करते ना रहे। सरकार तो माने काम भेजते रहे और एजा के लोग करबे ना करे तो सरकार के क्या गलती का है। ओकरे के दूर करे खातिर अब की क्षेत्र के जनता हमनी के मौका देले बिया कि सरकार के जौन भी योजना आवता ओकरा के पूरा मजबूती के साथ हमनी के धरातल पर उतार सकी जा, इसे जौना से एजा के जनता ओकर लाभ ले सके। अच्छा, शाहपुर ब्लॉक में कुछ लोग के शिकायत रहे, हम एक दिन गोई रही हो जा, लोग कहत रहे कि हमनी के कॉलोनियों खातिर जाता नहीं जाता तो 20,000 रुपया पहले ही एडवांस ले लेता लोग पास करवावे खातिर के। कार्रवाई अइला के बाद ये सब बंद हुई, भ्रष्टाचार पूर्ण रूप से बंद हुई। तो पैसा कहाँ कहाँ जात रहे हम पहले ही बतौले बनी, रउआ बतावे से पहले हम बतौले बनी कि PM आवास योजना में कहाँ कहाँ पैसा जाला, तो हम पहले ही से बतौले। पर नया तो नहीं थी, मुखिया से लेके विधायक तक कौन कितना केकर बान्हल भाई हमसे छुपल नहीं है ना। जी हम पहले ही रहुआ कहे से बहुत साल पहले ही हम मीडिया के माध्यम से बहुत जगह रह चुकल बानी। तो कोनो हमनी के इम्पोर्टेड नेता ना हो जाके हेलीकॉप्टर से आयल बन जाए समस्या जाने के बाद, इस समस्या के बीच से निकल के हमनी को जगह पर पहुँचल बन जाए कि समस्या के कैसे हल कल जाए। हमनी के सिस्टम हमनी के जब तक बानी जाए जा ये लेन देन वाला प्रक्रिया ना चली, सबके अस्वस्थ हो जाए, चाहे वो मुखिया हमारा पक्ष के होकर चाहे विपक्ष के होकर, लेन देन के शिकायत मिली तो कार्रवाई सब पर हुई।